दोस्तों अॼु तव्हांखे अपडेट ॾींदासीं सिंध जो नाले वारो अदाकार अज़ीज़ सागी, जंहिंजी कल्ह मूं पोस्ट बि रखी हुई ऐं जंहिंमें फेसबुक पेज ते 2.5 खां 3 लख व्यूज़ ऐं लाइक आया ऐं काफ़ी दोस्तनि जा यूट्यूब ते बि व्यूज़ आया, लाइक आया ऐं कमेंट आया। कमेंटनि में काफ़ी दोस्तनि इहो लिखियो त असल में अज़ीज़ सांगी जो मसइलो छा आहे, उन ते का ॻाल्हि ॿोल कयो। दोस्तों मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां, लाड़काणे सां तालुक़ु रखंदड़ बहितरीनु हिदायतकार अदाकार KTN जे सुपर हिट 800 किस्तनि खां वधीक हलंदड़ सोप सीरियल पत्थर दुनिया जो हिदायतकार अज़ीज़ सांगी तक़रीबन 6-7-8 सालनि खां क़बाइली जड़ियुनि सबबि रूपोशी वारी ज़िंदगी गुज़ारे पियो। इहो हक़ीक़त आहे त हू कॾहिं बि क्लियर करे अज़ीज़ सांगी किथे बि नाहे ॿुधायो त उन जो जहिड़ो कहिड़ी ॻाल्हि ते हली रहियो आहे ऐं छा मसइलो आहे, ऐं जेका बि दोस्त उन जा प्रस्तार कमेंट कंदा आहिनि त असल ॻाल्हि छा आहे, उन्हनि खे रिप्लाई सही नाहे मिली सघंदो त असल ॻाल्हि छा आहे ऐं अज़ीज़ सांगी जहिड़ो आहे कंहिंसां ऐं कहिड़ी शइ ते तकरार आहे। दोस्तों तव्हांखे ॿुधाईंदा हलूं, इहा ॻाल्हि अॼु ताईं क्लियर नाहे थी सघे थो कॾहिं अज़ीज़ सांगी पाण वीडियो बयान में इहो बयानु ॾिए त ख़बर पवे। कुझु ॾींहं पहिरियां अदाकारनि बि इन ॻाल्हि ते घणो एक्शन खयो हो त मेड़ बि थी विया हुया त बाबा इहो मसइलो हल कयो वञे, लेकिन ख़ासि करे अज़ीज़ सांगी उन्हनि सां मुलाक़ात न थी सघी लाड़काणो आर्ट काउंसिल में। बहरहाल तमामु जल्द थी सघे थो मतां का इन ॻाल्हि जो सिर मुंहुं निकिरे ऐं इहो ॻाल्हि क्लियर थिए त जहिड़ो छा थिए ऐं जहिड़ो ख़तमु थी वञे।